श्रीगुरुचरण मन मुकुर सुधारी भरनौ विमल जसु जो कुफल चारी। हीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल विद्या देहु मोहे हर हु कलेशविकार जय हनुमान ज्ञानगुणसागर जय कपि सति हुलोक उजागर राम तुलित पूत्र पवन बजरंगी। निवार के संगी। कंचन बरन विराज महावीरविक्रमबजरङ्गी कानन कुंडल कुंचित काननकुण्डलकुञ्चितकेसा हाथ भज्रोर ध्वजा विराजे कांधे मूज धनऊाज शंकर केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुनी अति चातुर राम का करिबे को आतुर प्रभुचरितसुनिबे गोरसिया रामलखन सीतामनवसिया सूक्ष्मरूपधरि सिंहतिखावा विकटरूपधरि लङ्कजरावा भीमरूपधरि असुरसंहारे काज सवारे लाय सञ्जीवनलखन जियाय लाय रघुपति निः बहुत बढायि तुम मम प्रिय भरत हि समभाई सहस बदन तुमरो यस गावे अस कहि श्रीपति ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सारदसहित अहिसा पाल जहाते कवि को विद कहि सके कहाते तुमुपकार सुग्रीवहि किन्ना राममिलाय राजपद दिन्ना तुमरो मन्त्रविभीषणमाना लङ्केश्वर भय सभ जग जाना जुग सहस्रजोजन पर भानु लील्योता मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेली मुख माहि जल तिला गए अचरज जना दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम रे ते ते आज्ञा बिनु गया सब सुख लहे तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना आपन सहारो आपे तीनों कापे हि आवे महावीर जब नाम सुनावे नासे रोग हरे सब पीरा जपत निरन्तर हनुमत बीरा संकट ते हनुमान छुडावे मन क्रम वचन ध्यान जोलावे सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा ओर मनोरथ पर मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारो जुग परताप तुम्हारा हे पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नव निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दास तुमरे भजन राम को पावे जनम जनम के दुख बिसरावे अंत काल रघुबर पुर जाई जहा जन्म भक्त कहाई और देवता न धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब बीरा जो सुमिरे हनुमत बल बीरा ಜಯ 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 ಹನುಮಾನ ಗೋಸಾವಿ ಕೃಪಾ ಕರ ಹು ಗುರುದೇವ ಕಿ ನಾಯಿ ಜೋ ಸತ ಬಾರ ಪಾಠ ಕರ ಕೋಯ ಛೂಟ ಹಿ ಬಂದಿ ಮಹಾಸುಖೋಯ ಜೋಯ ಪಡೆೆ ಹನುಮ ಚಾಲಿಸಾ ಹೋಯ ಸಿದ್ಧಿ ಸಾಕಿ ಗೌರಿಸಾ ತುಳಸೀದಾಸ ಸದಾ ಹರಿ ಚೇರಾಕಿ ಜಯ ನಾಥ ಹೃದಯ ಮಹಡೇರ ಪವನತನಯ ಸಂಕಟಹರಣ ಮಂಗಲ ಮೂರತಿ ರೂಪ राम लखन सीता सहित हृदय सुर भूप सियावर रामचन्द्र की जय पवनसुत हनुमान की